ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग ललित साहू के जय जोहार। राज्य के जम्मो ग्राम पंचायत मन म आज ले ग्राम सभा के कार्यक्रम ह शुरू होगे। ए दौरान खेती किसानी, स्वास्थ्य सुविधा, पीए के पानी, साफ सफाई अउ लइका मन के संरक्षण ले जुड़े मुद्दा ऊपर गोठ बात करे जात हे। संगे संग गांव के विकास करे खातिर योजना मन ल घलो प्रस्तावित करे जात हे। ए संबंध म पंचायत विभाग डहार ले जम्मो कलेक्टर मन ल दिशा निर्देश जारी कर दे गे हे। निर्देश के मुताबिक कलेक्टर मन ल जनपद पंचायत अउ जम्मो गांव मन म ग्राम सभा के कार्यक्रम खातिर समय सारणी बनाए के निर्देश घलो दे गे हे। पूर्व प्रधानमंत्री राजीव गांधी के आज 75वां जयंती हरय। ए मउका म देश ह उनला श्रद्धा सुमन अर्पित करत हे। आज के दिन ला सांप्रदायिक सद्भाव अउ राष्ट्रीय एकता ला बढ़ावा दे खातिर सद्भावना दिवस के रूप म घलो मनाए जाथे। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह ट्वीट म श्री गांधी ला श्रद्धांजलि अर्पित करिन। राज्य म घलो स्वर्गीय राजीव गांधी के जयंती मनाए जात हे। ए दौरान कई ठिन कार्यक्रम करे जात हे। राजधानी रईपुर म राखे गे सद्भावना दौड़ म मुख्यमंत्री भूपेश बघेल ह शामिल होइन। श्री बघेल ह गांधी चौक के तीर हरियर झंडा देखा के ए दौड़ के शुरुआत करिन। ए दौड़ म अब्बड़ संख्या म लोगन मन ह भाग लीन। ए दौरान मुख्यमंत्री भूपेश बघेल ह पूर्व प्रधानमंत्री श्री गांधी के फोटो म फूलमाला चढ़ाइन अउ मौका म मौजूद लोगन मन ला शांति, सद्भावना, देश के एकता अउ अखंडता के शपथ घलो देवाइन। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज पूर्व प्रधानमंत्री स्वर्गीय राजीव गांधी के जयंती के मउका म धमतरी जिला के दुगली गांव म राखे गे ग्राम सुराज अउ वन अधिकार मड़ई म शामिल होइन। ए दौरान मुख्यमंत्री ह राजीव गांधी के मूर्ति के अनावरण करिन। उहें, श्री बघेल ह कुपोषण ल दूरिहा करे खातिर लइका जतन ठउर, त्रिफला प्रसंस्करण केंद्र म मां अंगार मोती गौठान अउ तीरंदाजी प्रशिक्षण केंद्र के लोकार्पण करिन। संगे संग 134 करोड़ रुपया के विकास काम के लोकार्पण अउ भूमिपूजन करिन। राज्य म समर्थन कीमत म धान बिसाय खातिर किसान मन के पंजीयन शुरू होगे हे। राज्य सरकार ह फइसला ले हे कि पाछू बछर जउन किसान मन ह पंजीयन कराए रिहिस हे, ओला एसो घलो पंजीकृत माने जाही। उहें, जउन किसान मन ह पाछू साल पंजीयन नइ कराए रिहिस हे, ओमन तहसीलदार के माध्यम ले पंजीयन करा सकत हे। नवा किसान मन ह अपन पंजीयन ला 31 अक्टूबर तक करा सकत हे। राज्य म ओवरलोडिंग गाड़ी अउ यातायात नियम के उल्लंघन करइया मनखे मन ऊपर कड़ा कार्रवाई करे जाही। संगे संग हरेक महीना यातायात जांच अभियान घलो चलाए जाही। काली राजधानी रईपुर म राखे गे छत्तीसगढ़ राज्य सड़क सुरक्षा परिषद के बइठका म ए फइसला ले गिस। प्रदेश म अब रेती खदान मन के संचालन बर छत्तीसगढ़ गौण खनिज साधारण रेत नियम बनाए गे हे। अब रेती खदान के संचालनकर्ता मन ला खनिज रेती के कीमत अउ दीगर प्रभारित कर मन के खदान क्षेत्र म प्रदर्शित करना जरूरी हे। संगे संग रेती के लनई लेगई म लगे गाड़ी अउ उखर ए धंधा ले जुड़े ट्रेडर्स मन के पंजीयन कराना घलो जरूरी हे। खबर के मुताबिक रेती खदान के नीलामी ला 2 बछर बर रेती उत्खनन पट्टा दे जाही। ए नीलामी म छत्तीसगढ़ के मूल निवासी मन ह भाग ले सकत हे। कोरिया जिला म आज बिहनिया झिलमिली कोयला खदान के धसके ले दू झिन मजदूर के मौत होगे। उहें, कुछ अउ मजदूर मन के खदान के भीतर फंसे के आशंका जताए जात हे। खबर के मुताबिक, एसईसीएल खदान के जमीन के भीतर करीबन 3 किलोमीटर के दूरिहा म ए हादसा होए हे। बताए जात हे कि दू झिन मनखे मन ला बाहिर निकाले गिस। उहें, अभी खदान म चार ले छह झिन मजदूर मन के दबे होए के आशंका हे। बचाव टीम डहार ले ए मनखे मन ला निकाले के प्रयास करे जात हे। अउ अब थोरकुन समाचार सार म सुन लव। मुख्यमंत्री भूपेश बघेल के रईपुर निवास म काली बिहनिया 11 बजे जन चौपाल के कार्यक्रम करे जाही। पूर्व मुख्यमंत्री अजीत जोगी ह जाति मामला ल लेके सुप्रीम कोर्ट म विशेष अनुमति याचिका एसएलपी दायर करिन। याचिका म छानबीन समिति के कार्यवाही म हस्तक्षेप बर अंतरिम आवेदन प्रस्तुत करे गिस। दंतेवाड़ा जिला के कोंडा सावली गांव के तीर आज सुरक्षा बल के टीम डहार ले 5-5 किलो के तीन ठन बम बरामद करे गिस, जेला बम निरोधक दस्ता टीम डहार ले मौकच म निष्क्रिय कर दे गिस। दुरूग जिला के धनोरा गांव म आज अनजान मनखे मन ह एक झिन 4 साल के लइका के अपहरण कर लीन। पुलिस के टीम डहार ले तलाश करे जात हे। छत्तीसगढ़ मदरसा बोर्ड डहार ले होवइया हाई अउ हायर सेकेंडरी पत्राचार पाठ्यक्रम के दूसरा, तीसरा अउ चौथा सत्र के परीक्षा ह आज ले शुरू होगे। ए परीक्षा ला अवइया 29 अगस्त तक चलाए जाही। अउ राजधानी रईपुर के दू झन जवान लइका मन काली सिलतरा के तीर खारून नदिया के मुरेठी एनीकट म डूब गे, जेमा ले एक झिन के लाश ला बरामद कर ले हे। उहें, दूसर लइका के तलाश करे जात हे। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। हमर हिंदी समाचार बुलेटिन ला संझा 7 बज के 5 मिनट म सुन सकत हव। जय जोहार।